ये देखो संगवारी हो, ये देखो, ये कितना सुंदर दिखत हे। Only, only, only. जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला दोपहर के गुड आफ्टरनून। अभी ब्लॉग होत हे 11-12 बजे, करेक्ट 12 बजे से मतलब वीडियो ला अपलोड करे हूँ, ओकर तुरंत बाद ब्लॉगिंग स्टार्ट करत हूँ। ये देख, खिसियाथे आजकल संगवारी हो कि ते मोला ब्लॉग करे बोलत, ते कन बोल। अगर मैं बोलथों संगवारी हो, मैं ब्लॉगिंग में नहीं आस, मैं अकेला काला काला बनाओ, ए लइका है तो परेशान करथे। और देखो कौन वीडियो तको शूट नहीं करत से करके, तब मैं अपन दुकान में ध्यान दूँ कि तोर ब्लॉगिंग में ध्यान दूँ, इसे बोलथे। ओके का मोर आजकल मोर वीडियो में भी नहीं आथे अब। कैसे टकलू जी? अरे मैं बोलत हूँ, ते घर के काम कर या खाली पीली हस त ब्लॉग बना ले। हाँ, मतलब बोलथे कि पर खाली हस तब बनाबे और नहीं है तो फिर बना भी मत ब्लॉग, कोई जरूरत भी नहीं है, ऐसे बोलथे। पर मैं मात्र अपन शौक की वजह से मैं बनाता हूँ, काबर कि मोला अच्छा लगथे बनाना, पर टाइम में थोड़ा व्यस्तता हो जाथे संगवारी हो, बाबू ह छोटे है तो, है ना, तो ओकरे मैनेज करत करत ले ही तो। पहले वो वाले घर में रहते, मम्मी हेल्प कर देती थी, अभी अकेला हो गए है। हाँ। तो अकेला तो काम करे लगही ना तोला। हाँ संगवारी हो, मम्मी है ना, पूरा बाबू ला पकड़ लेते, इस समय ब्लॉगिंग बहुत अच्छा से कर लेते हो। अब का है, बाबू ला पूरा मोहिन संभालना है, पति संभालथे, पति देव हा, पर थोड़ा बहुत देख लेथे बेचारा हा, ज्यादा नहीं देखे, काबर कि दुकान में रहथे ना, तेकर वजह से, ना जी। और एक तो अभी भी सामान जमा का जी? कितना? 10 रुपीज। संगवारी हो, अभी हमन ह कल जुवर मार्केट गे रहेन, त मार्केट से कुछ नया नया सामान लाए हे। पति देव ह एदे बिंदी विंदी मन ला, वही सामान मन ला सब जमात हे। एदे बिंदी 5 के 2 रुपया वाले ना जी, अई 5 के 2 ना, छोटे छोटे बिंदी पत्ता 5 के 2 वाला, ए 5 वाले, ओ 10 वाले, रंग रंग के सामान लइसे। अउ एदे वाला हार सेट भी ला हे। एक मिनट खोल के दिखात हूँ आप मन ला। ये देखो, एकदम सुंदर लगिसे। एला मोर लिए ले हस का जी? ये बड़े ना? का? हाँ, एक पत्ता ज्यादा है। नहीं जी, ऊपर है ये का ना जी, ऊपर ला वो है, ये हो गई तेरे कान तो लगा थी। ऊपर खिंचाई त नहीं लगे, बराबर है, कहाँ के एक्स्ट्रा दी तोला। ए जी, एला मोर लिए ले हस ना जी? एला? कस्टमर के लिए। अभी राखी में पहिनहूँ कि जी? अच्छा। त? राखी में तो भाई मन दिही अपन। वो आते ते अपन बीवी ला, मतलब, अच्छा दिखी करके नहीं देवे जी? वो बीवी ऐसे अच्छे दिखे, कुछ मत नहीं। अच्छा, हम जाना था तो मोर इसने तारीफ करत हस फुलोए वाला। तो संगवारी हो ये। नहीं दिखस का? हैं? नहीं दिखस का? वाह। ये वाले सेट लइसे और एक ठो ये रेड वाले लइसे। दो ठन ला हन हमन ह। ये देखो, ये रेड वाला, ये भी एकदम मस्त लगथे। एकर मोती मन है ना, अभी अंदर तरफ चले गए, पूरे निकलही तब एकदम सुंदर दिखी। कैसे? निकाल के दिखाऊं का? तो दिखाना दे जी, तबे तो। अरे नहीं, नहीं, सेट है पूरा। सेट नहीं है जी, वो लोग ऐसे करना जी, ऐसे करना जी। हाँ, वैसे झूला। ऐसे दिख। हाँ, ऐसे दिखथे। अंधेला होथे, अंधेला होथे। दिखा, एती दिखा। कितना खरीदी? तो संगवारी हो, ये देखो, ये कितना सुंदर दिखत हे। ओनली, ओनली, ओनली 250 रुपया के हरे। ये वाले भी 250 रुपया के हरे और ये वाले सेट भी 250 रुपया के हरे। कितना प्यारा है, एकदम एडी के ना, जैसे पूरा चमकत हे वो। ए, ऊपर के सबो लाइट ला चालू कर दे, जगमगा जी है। हाँ, अभी ये दोपहर है ना, दोपहर में इसे दिखत हे, नहीं तो एकदम चमक हे में। और एक ठो सबसे अच्छा चीज अउ ला हे, ओला मतलब ऑर्डर, बाबू सो संगवारी हो, देखो बाबू ये जगह सो हे, ओकर वजह से धीरे धीरे बात करत हूँ मैं, काबर कि वो जग जाही ना तो फिर आफत खड़े हो जाथे, है ना। दाल ला देखे ला रही हूँ। तो एक झन जो सब्सक्राइबर बनी है, वो हारी से हमर मन से मिले के लिए यहीं पे दुकान में, जो रामा भाटा में रथे ना? हाँ। रामा भाटा में रथे नहीं? हाँ। तो देख, और मोर सुनना कहा था। है ना? तो संगवारी हो, रामा भाटा में रथे, वो संगवारी। दे ना, कहाँ जावा थे, काला चले। तो रामा भाटा में रथे ना, वो दीदी हा, वो ऑर्डर से मंगवाए है अपन लिए सौभाग्यवती भव वाले लेस मंगाए, वो बहुत ही स्पेशल लेस मंगाए है। और वो भी मोर ला, मतलब मोला पहने देखे स्पेशल लेस में साड़ी ला, ओकर वजह से मंगाइसे। कहाँ है जो लेस? रख देस का जी लेस, दीदी मंगाए थे लेस ला। कहाँ रखे? लेस, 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 लेस। तो संगवारी हो, देख सकथो, अभी पूरा सामान मन इसने पड़े हे, पूरा जमाना बाकी हे। अउ ये दे वाला तीन ला, ये देखो, ये भी मात्र 25 रुपया में हरे। 25 बोलथे त 20 रुपया में देथे, मोर पता हे, ओकर कारण 20 रुपया बता देथों आप मन ला, ठीक हे? कैसे? हैं, टेक्निक जी? ना। कहाँ 25 बताथे, 20? अरे तीन ले, अरे तीन ले, दिसने तीन ले, दिसने तीन ले। लिए 20 रुपया हरे, तोर लिए 25 हरे। सबके लिए 20 रुपये, मोर लिए 25 रुपये। काबर मैं रईसपति के बीवी हूँ का? बेटा, 50 रुपये के पिन ला ते 25 रुपये बोलथस। हाँ जी। ओकर स्टोन देख, कैसे चमकथे। देख डरे हो। कतका चमकत तेला। अभी लाइट मैं चालू करूँ ना, तब देखबे। हाँ जी। त कहाँ मन सौभाग्यवती वाला लेसन नहीं दिखिस हे? अरे, अरे, मैं सब नेट में खींची कर कर जाते, इसे कमरा। का कि वही सेफ्टी लगाथे। कहाँ रखे जी सौभाग्यवती लेस ला? आई तन खोजे लग जी। हैं? नहीं पता। ये जगह रखे रहे मैं, ये जगह। भाई हो, लगभग अब दाल ह गल गे होही। मैं नहाए के बाद अब यहाँ खाना बनाऊँ, वहाँ भी नहाए के बाद ही खाना बनावत हूँ, है ना? टंकी ला बंद कर देते हैं यहाँ से। मैं खाना बनाए के बाद टंकी ला बंद कर देता हूँ और हमेशा के ऐसी आदत है, है ना? और अभी तो मोला जाना है कपड़ा सुखाए के लिए बाहर में। ये बाल्टी और एमा सुखा दे हूँ संगवारी हो, मशीन में सुखा दे रहता हूँ कपड़ा ला, ताकि जल्दी सुखा जाथे। और फट से ला ले कपड़ा सुखा गे अपन तहाने। आज बहुत सारा कपड़ा भी धोए लगिस हे, पर ये मत बोलो कि मशीन से कपड़ा धोत हस दीदी, तो बहुत सारा कतना कन होथे, इसे करके हाथ से धो सबो कपड़ा मन ला। सब कथरी चद्दर रथे ना, वही बस ले मैं धोथों, तो बाकी सामान मन ला हाथ से धो देथों, काबर कि मोला हाथ से ज़्यादा अच्छा लगथे। अउ ओमन ला नहीं उठा सको ना, ओकर वजह से ओमन ला इसने धोथों हाथ से। अउ जे नहीं उठा सको, ओला मशीन से धोथों, अउ जे उठा डालथों, ओला हाथ से धोथों, है ना। इतना सारा कपड़ा है, अभी बस साड़ी है। चलो फिर कपड़ा सुखा जाथन। संगवारी हो, फाइनली मोर कपड़ा उपड़ा भी सुखा गे, देखो कितना सारा कपड़ा धों आज बर। संगवारी हो, पति देव ह दुकान बढ़ा के आगे घर, अब बाबू ला तो सुला दे हो, सो गे बाबू, ताकि रात के 10 बजे दुकान बढ़ाथे पति देव, ओकर बाद खाना पीना खा, हमन मतलब 10:30 बजे बैठथन हमन खाना खा कर दुकान ले आथे, ओकर बाद में कैसे जी? तो संगवारी हो, आज पति देव बहुत ज़्यादा थक गे, काबर कि आज दुकान में अकेला जो भी काम करना रहिस, सामान वामान जमाना रहिस, ग्राहक, फिर लइका तो बस संभालिस भाई, काबर कि घर के बुता करत रहथों ना, तो नहीं बने तो बेचारा वो काम में संभाले। ए जी, संगवारी मन पूछथे कि ना, जीजा ले ना कुकर में काबर देथा, जो सब लोग थाली में देथे, तो कुकर में काबर बोलथे? बता, कुकर में काबर देथे? काबर कि मैं ज़्यादा क्वांटिटी में दाल खाता हूँ। अउ संगवारी हो, पति देव ना अपन अनुसार निकालथे दाल ला ना, ओकर वजह से देथे। मैं अपने हाथ से निकालता हूँ तब अच्छा लगता है। का बोले जी? अपने हाथ से निकालता हूँ ना तब अच्छा लगता है। ओकर वजह से वो ओला खुद देथे। पहली देते रहे जब आए रहे ना, नया नया शादी होके, तब मैं देते रहे थाली में, पर अब बोलथे कि नहीं वैसे देकर उतना वैसे देते हूँ ना। आज तो ले स्पेशल जी सलाद। संगवारी हो, देखो टमाटर महंगा है, तबो ले बहुत सारा टमाटर डाल देते हैं। तो बिरगांव के रुपये किलो चलत हे, 150 की, 120 की, 100 की, 80 की, 10 रुपया। का पता, लायक नहीं है। ते कहाँ टमाटर का तोर बाड़ी करे? ला रहे हो। हाँ, ता। सस्ता हम ला रहे तो महंगा हो गया। हाँ, के रुपया में ला रहे जी ते? 25 में ला रहे। 30 रुपये में ला रहे। संगवारी हो, हमारे यहाँ टमाटर ला 30 रुपये किलो में ला रहिस हे, ते अभी तक बचे हे। काबर कि संगवारी हो, एक शायद 1.5-2 किलो ला रहिस पति देव, तो हम दो झन हन, तो वो ज़्यादा यूज नहीं होय, है ना, तो ओकर वजह से टमाटर बच गई, तो सोचे कि आज सलाद खा लेथन करके, ताकि कच्चा सामान खाए में ज़्यादा पौष्टिक रहथे। कैसे जी? हैं? सलाद खाना चाहिए। हाँ। तो अगर आज सलाद बनाओ संगवारी, देखो सलाद बनाओ ना, तो पति देव सब्जी तको नहीं छुअत हे, सिर्फ सलाद सलाद संग खावत हे। कैसे? हाँ। कुछ भी नया चीज पति देव ला बस मिलना चाहिए खाए में। वो बोलथे कुछ नया नया ट्राई करे करके, सिर्फ ना जी, जो अच्छा लगे वही खाऊंगा मैं। तेमा बनाया? एमा ये है कि आलू भुजिया सुबह खाए रहे संगवारी, आलू भुजिया का कि मैं एक टाइम सब्जी बनाता हूँ, काबर कि दो झन के पुरतन बनाना रहिथे। अउ पति देव इतना से बस सब्जी खाथे, तो इतना से सब्जी कतना कन बनाहूँ, एक बार बनाथों सीधा, ठीक है। तो चलो फिर खाना खा लेथन संगवारी हो, ओकर बाद फिर मिलथंव आप मन से। यो मांजन धो के खाना पीना खाते लगभग 11:30 बज गे हे, है ना। ऐसी दिनचर्या पूरा चलत हे। अउ ये वाली वीडियो ला बस अतके देर तक रखत हों संगवारी हो। वीडियो आप मन ला अच्छा लागे होही तो लाइक करो, अपन संगी संगवारी जो होही ओमन के शेयर करो ना। तो फिर से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।